जंहिंमहिल ॻाल्हायां थो उन महिल तव्हांजो अखियूं मुंहिंजे जेको आहे अखियुनि में हुजनि ऐं तव्हांजी दिलि मूंसां हुअणु खपे। जेकर तव्हां मूंखे दिलि न ॾींदो, तव्हां पंहिंजा भेण मूंसां न मिलाईंदो त मूंखे मज़ो न ईंदो। छो त आउं मास्तर रहियो आहियां सॼी ज़िंदगी, हींअर मां मास्तर आहियां, उस्तादु आहियां, त उन लाइ यकसुई ज़रूरी आहे। जेकर यकसुई न हूंदी, दिलि सां न ॿुधंदा त पोइ वरी मूंखे ईअं चवणो पवंदो हे कन गाॾो आहे विकिणी कन खे ॿिया ॻिनेज जनी सां सुणेज पिरिया सम्झी ॻाल्हि हली। इहा मयाराऊं तव्हांखे कोन था ॾियनि, तव्हांजा कन सुठा आहिनि, गाॾो आहे कन कोन्हे, छो त कन गॾा खे बि थींदा आहिनि, पखियुनि खे बि थींदा आहिनि, जानवरनि खे बि थींदा आहिनि, पर माण्हू जा जेके कन आहिनि उहे ॾाढा ख़ूबसूरत आहिनि, माण्हू जूं अखियूं बि ॾाढियूं ख़ूबसूरत हूंदियूं आहिनि। छो लतीफ़ चयो अखियूं सही धार जेके पसंदि प्रिय, माना प्रिय माना महबूब, प्रिय माना सुठो, प्रिय माना ख़ूबसूरत। अखियूं सही धार जेके पसंदि प्रिय खे, कन बि सुठा हुजनि, अखियूं बि सुठियूं हुजनि, दिलि बि सुठी हुजे, गुर्दा बि सुठा हुजनि, हर शइ तव्हांजी सुठी हुजनि। झंग में वेही रहियो आहे, झंग में हिकिड़ो फ़क़ीर वेठो आहे, वेठो असांखे जेको आहे सो लतीफ़ साहिब जा बैत वेठो ॿुधाए। ऐं लतीफ़ साईं बि ईअं ई हो न, कराड़ कप ते हीअ जो झूनो जोगी वॼाए वेठो, रिढनि अॻियां रबाब ॻोहनि ॾाढो मुरलियूं। इहे मुरलियूं सभई वॼाए विया, कबीर बि मुरलियूं वॼाए वियो हलियो, रिढनि अॻियां रबाब वॼाए वियो हलियो। पर असीं चऊं था त हाणे रिढूं न थियूं, असीं हाणे इंसान थियूं, माण्हू थियूं, त हीउ जेको इल्मु असांखे मिलियो आहे इन इल्म खे सम्झी ऐं उन ते अमल करियो। जेकर असां अमल न कयोसीं इन इल्म ते त पोइ इल्मु जेको आहे इहो नाकारा थी वेंदो, इहो कंहिं बि क़िस्म जो कोन हूंदो। महिरबानियूं। ऐं इन जेको अॼोके सबक़ ते सोचिजो, इनखे पढ़िजो, ऐं जेकॾहिं के तव्हांखे ॿियो को हंधु मिले पिरी जो त उहो असांखे ॿुधाइजो, त असीं बि तव्हां सां गॾिजी हलंदासीं। महिरबानियूं। अवल ख़ैरु जे मूं अर्ज़ु कयो त हीउ घणनि माण्हुनि ताईं, सॼी दुनिया ताईं जेको आहे हीउ इल्मु पहुचाइण जे लाइ असांखे सुठो जेको सोर्स मिलियो आहे उहो हिकिड़ो यूट्यूब आहे, ऐं ॿिया बि इलाही आहिनि, हीउ फेसबुक आहे फ़िलहाल जेको पंहिंजे वस में जेको आहे। ऐं उहो पंहिंजो जेको तव्हांजो जेको चैनल आहे जेको उनखे सब्सक्राइब कजो ऐं यारनि दोस्तनि खे ॿुधाइजो। असीं त तव्हीं इनखे ॿियनि पाण बि जेकॾहिं पढ़ो या न पढ़ो ईअं बि कोन था अचूं, छो त पढ़ो इन जेके इहा असांजी श्रद्धा आहे। छो त इन में तव्हांजो फ़ाइदो आहे, हिन में जेकर फ़ाइदो न हुजे त पोइ न पढ़िजो तव्हां इहो। अॼोको जेको सबक़ु आहे इहो पूरो थियो, ऐं इन जो मुतालो कजो, ऐं पोइ सुभाणे वरी जेको आहे ॿियो सबक़ु पढ़ंदासीं। हीउ पाण नंढड़ा नंढड़ा सबक़ु इन जे लाइ पढ़ूं था जीअं तव्हांखे सम्झ में अचे। जेकॾहिं घणा बैत पढ़ी वञूं, घणो वॾो सबक़ु पढ़ी वञूं, तव्हांखे सम्झ में कोन ईंदो। नंढड़ियूं नंढड़ियूं ॻाल्हियूं, हिकिड़ो हिकिड़ो बैत उनजी जेको आहे सो तशरीह जी तव्हांखे सम्झ में अची वञे हली, ऐं तव्हां सम्झी विया हलिया त भला असांजो जेको पोरियो आहे उहो साफ़ु पइजी वेंदो। महिरबानियूं।